जहांगीर तरीन जहाज पैसा क्या नहीं किया इमरान खान के लिए। अलीम खान ने क्या कुछ नहीं किया, ओन चौधरी ने क्या कुछ नहीं किया। हर एक को इमरान खान ने डसा, मैं लफ्ज इस्तेमाल कर रहा हूं डसा, कि जब आपके इलाके में या मोहल्ले में कोई लड़ाई होती है, कभी घर की खवातीन और बच्चियों को नहीं उसमें पर्चों में नामजद किया जाता। इन्होंने तो उस हद तक गए कि अलीम खान की, जहांगीर तरीन की घर की खवातीन को भी पर्चों में मुलव्वस किया, इसलिए कि उन्होंने उनके ऊपर इंसान किया था। तो हजरत अली का कौल, हजरत अली रजी अल्लाह ताला का कौल कि जिस पे एहसान करो उसके शर से डरो, इससे बेहतर मिसाल नहीं। मगर क्या कोई अब इसको एतबार करेगा? जिन बैसाखियों पे ये 2018 में इलेक्शन लड़े थे, क्या वो एस्टेब्लिशमेंट अब एतबार कर सकती ऐसे आदमी पे जिसको अपनी जात से आगे नहीं नजर आता? आजकल नई बहस चला दी कि मखलूत हुकूमत बनने लगी। क्यों मखलूत हुकूमत का इसलिए जिक्र करते हैं कि मदीना की रियासत कहने वाले हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम लेके झूठ बोलना, और वो घड़ी जिस पे खाना काबा की, जिसको चूमते हैं हम, उसका भी सौदा कर देना, उसको भी बेच देना। एक मुल्क के बादशाह ने तोहफा दिया पाकिस्तान के सिलेक्टेड वजीर आजम को, उसकी जात के लिए यह तोहफा नहीं था, यह पाकिस्तान का तोहफा था। अगर वो वजीर आजम ना होता तो क्या $12 मिलियन का उसको तोहफा मिलता? बिल्कुल नहीं मिलता। वो मिला था पाकिस्तान को तोहफा। उसने ना सिर्फ पाकिस्तान को बेचा बल्कि खाना काबा को भी बेच दिया। ये लाज नहीं रखी कि उस पर खाना काबा की तस्वीर है और मदीना रियासत की बात करता है। ये मुनाफकत है। ऐसे मुनाफिक को अल्लाह ताला के हुजूर में कोई जगह नहीं है। और ये तो घड़ी इन्होंने जिसकी जरा करें $12 मिलियन को 230 रुपए से ज़र्ब करें, कितना बनता है? 2.5 अरब के करीब बनता है। और वो कितने में बेची? 50 करोड़ में बेची। और खरीदी कितने में? वो खरीदी चंद करोड़ में खरीदी। जिसकी कीमत 10 करोड़ लगवाई, 2 करोड़ 2.5 करोड़ में खरीदी और 50 करोड़ में बेची, और खाना काबा की तस्वीर भी बेच दी। यह पाकिस्तान की अमानत थी उसके पास। अब शहबाज शरीफ ने, प्राइम मिनिस्टर ने, यह सब डिस्प्ले पे लगा दी है प्राइम मिनिस्टर हाउस में, और अगर बिकेंगी तो पूरी कीमत पे बिकेंगी, और जो पैसा है वो किसी की जेब में नहीं जाएगा मगर फलाई कामों पे लगेगा। इन्होंने 6 अरब की चीजें जब कहीं जाते हैं तोहफा मिलता है, तो वो तोहफा या सफीर को दिया जाता है, या चीफ ऑफ प्रोटोकॉल को दिया जाता है, या प्राइम मिनिस्टर के साथ एक ब्रिगेडियर एमएस होते हैं उनको दिया जाता है। इन्होंने उसको शो ही नहीं किया, कीमत ही नहीं लगवाई। 6 अरब के हीरों के हार और घड़ियां मौसूफ ले गए और मदीना रियासत की बात करते हैं। कहते हैं कि मैं मदीना की रियासत बनाऊंगा। मुनाफकत है ये, मुनाफकत, झूठ है ये। दूसरों पे कीचड़ उछालना और अपना दामन दाग धब्बों से भरा हुआ, ऐसे शख्स को नहीं है बात करनी जेब देती। और जो ऑडियो लीक्स आई हैं, क्या मदीना के रियासत के हुक्मरान ऐसी बातें करते हैं? ये सब ने सुनी है, कोई ढकी छुपी नहीं। मजहब को इस्तेमाल करके तुम लोगों के दिल जीतना चाहते हो, मगर दिल तो शायद तुम जीत लो कुछ
نادان لوگوں کے، مگر اللہ تعالیٰ کی مار سے کیسے بچو گے؟ پھر یہ بچنا چاہتے ہیں کہ چونکہ ان کی بچی کا کیس اسلام آباد ہائی کورٹ میں چل رہا ہے، چند دنوں میں فیصلہ آنے والا ہے، توشہ خانہ کا کیس چل رہا ہے، ان کے خلاف فورن فنڈنگ کا، جہاں ہندوستان کے نیشنل، اسرائیل کے نیشنل، ان سے بھی پیسے لیے ہوئے ہیں انہوں نے، اور چھپایا، بتایا نہیں، اور بار بار پوچھنے پہ بھی کہتے تھے کہ ہم نے تو نہیں لیے، مگر اسٹیٹ بینک آف پاکستان نے سامنے رکھ دی ساری کہ کہاں سے پیسہ آیا اور کس نے بھیجا۔ امریکہ میں بیٹھے ہندوستان کے شہریوں نے بھیجا، اسرائیل کے شہریوں نے امریکہ میں بیٹھے بھیجا، پاکستانیوں نے بھی بھیجا، مگر جب یہ ہم دیکھتے ہیں تو نظر آتا ہے کہ شکنجہ تنگ ہوتا جا رہا ہے، ان کا پھندا گلے میں پڑ گیا۔ اب یہ دیکھنا ہے کہ فیصلہ کب ہوتا ہے۔ یہ فیصلہ دور نہیں ہے، ان سب کے فیصلے ہوں گے۔ ایک نیا شوشہ چھوڑ دیا کہ باجوہ صاحب نے پی ڈی ایم اور پیپلز پارٹی کی حکومت بنائی۔ اگر باجوہ صاحب نے وہاں بنائی تھی تو مونس الہی کا بیان اور پرویز الہی صاحب کا بیان جو ہے وہ تو کہتا ہے کہ انہوں نے یہاں بنائی تھی۔ سو کون صحیح ہے؟ میں ہر اس میٹنگ میں شامل تھا جو 2-3 ہم میں سے مل کے ساری جماعتوں سے بات کر رہے تھے۔ جن لوگوں نے پی ٹی آئی کے لوگ جو آج بھی قومی اسمبلی میں بیٹھے ہیں، ان کا گلہ کیا تھا؟ ان کا گلہ تھا کہ ہم سیاست عزت کے لیے کرتے ہیں اور خدمت کے لیے کرتے ہیں۔ جس آدمی کو تمیز نہ ہو کس طرح بات کرنی ہے، کیا رویہ رکھنا ہے، اس کے ساتھ چلنا ہمارا مشکل ہے۔ ایم کیو ایم کے دوست کہتے تھے کہ ہمیں روکا جاتا تھا کہ ان کے ساتھ رہو۔ مجھے پتا ہے کہ بجٹ پاس نہیں یہ کر سکتے تھے، لوگ اتنے نالاں تھے، یہ بار بار بوٹ پالش کر کے کہتے تھے کہ میرا بجٹ پاس کرا دو۔ نیازی صاحب بوٹ پالش کیا کرتے تھے کہ ہمیں ووٹ دلوا دو۔ ایم کیو ایم کہتی تھی کہ ہمیں اس طرح بات کرتے ہیں جس طرح کہ شاید ہم ان کے لیے ان کے ذاتی کام کرتے ہیں۔ باپ پارٹی یہی کہتی تھی کہ رویہ ان کا ٹھیک نہیں۔ مینگل صاحب کے مسائل بڑھتے جا رہے تھے ان کے ساتھ، اس میں کچھ مسنگ پرسنز کا کہتے تھے، کچھ بلوچستان کے حقوق کی بات کرتے تھے، اور وہ بھی یہ کہتے تھے کہ عزت دار کوئی بھی شخص نیازی کے ساتھ نہیں رہ سکتا۔